ए जानू तू तो बड़ा सुंदर लगता रू हो। तो सुंदर बानी तो सुंदर लगा ना। साड़ी पर स्मार्ट लगता रू। ए जानू 1 महीना शादी कइला हो गई अभी तक ले तू आई लव यू ना बोल। हमरा बड़ा दिल में श्रद्धा बा, एक बार बोल ना आई लव यू। चेहरा देख ले बड़ा है ना मैं ऐसे काहे आई कहत लव रू? यू बोला ला देख ले तनी, देखा तो कितना स्मार्ट बनी, तनी एक बार बोल दा ना। बड़ा स्मार्ट बनी जाओ ने बोला ना। ना बोलो काहे ना बोलू, हमरा मेहरा हो कि ना तो बोल हाँ दा। वनिता तो बोल दा एक बार, बोल दा। ए साल कौन डिस्टर्ब करता। बोला छोड़ा मोबाइल, बोला बोला एक बार बोल दा प्लीज, बड़ा दिल में लालसा बा, एक बार बोल दा। ना बोलो अरे बोला ना। जानू हमरा अलावा तार कोई दोसर जानू बा का हो? अरे ना वो ना दूर के भाई बड़ा जा सुनीला बा हां रो आता राते दिने रो आता हां हां चलो ना का हे दे बाता केने रे हे दे तबा प्रणाम भैया प्रणाम भैया रो तेरे कह रे बैठो तब नु चाचा के तबीयत ठीक हौ नु? बड़ी पहाड़ टूटल बा हमारा ऊपर पहाड़ का भई रे? रौरा नु के चंपा बा चंबा बा हां का हो गइल ओकरा? बियाह कर हो गई ये तो खुशी के बात बारे। कहले रहे कि बियाह हो जी तो तारे से फोन उन करब। बियाह होई तो उ अपन मरद के फेरा में रही कि तोरा भी फोन करे? अरे चाहे भैया तो वादा नु कइले रहे वो तो उपाय बताव तू ही। अच्छा एगो बात बताओ कि उ फोन नहीं के उठावत, 2-3 हाली फोन उठैलस ओकरा बाद फोन तोर नहीं के उठावत ना इहे नु? हां तो ऐसनो हो सकेला कि ओकर ससुर उसुर चाहे मर्दा हो बक्चन हरा देख लेले होई, सुन लेले होई, ए डरे फोन नहीं के उठावत। गुरुजी का रे? ऐसा तो बात नहीं नु कि ओकर भतार से में लोढ़ा से थुर दिले बा। मिलन तो हो जाए, उपाय बा। कौन उपाय बा बताव? बताई बताव ना जल्दी। देख एने अब काम कर यो, हो जाई एकदम पक्का पक्का न भैया। लव गुरु के बाद चाचा प्रणाम। प्रणाम प्रणाम। का रे? अंदर आई। हट बिकार कहीं का चल। अरे हम दिखा रहे मिक्सचर बेचता नहीं। अच्छा आज आज देखी प्रमोद मिक्सचर आइल बा। प्रमोद के तो प्रमोद के मिक्सचर तू काहे देखत रहे? अरे प्रमोद के कंपनी हां कंपनी है। हां ना ना हम मिक्सचर के ना खाइला। खा ली। हट देखी ना अरे एने ओने का कहत रहे? घर द्वार बड़ा बढ़िया बनैले बानी। ये सब तनी देखत नहीं बड़ा बढ़िया लागत। अरे बबुआ तो घर द्वार बनावे में पैसा न लगेला हैं? ले ले खा ले। अरे हम खइबे ना करी। 5 रुपया दाम है बैग को। अरे तू फ्री में देबे तो हमरा ले। देखी ना देखी अरे हम देख लेनी, हम ना खाइले सब। अरे ले ली ना। हट बुरबा कहीं का ले ली कइले बड़ रे? कहीं का मार ले ली कइले बड़ बे लइका ले बाबूजी चाय तू लेबू हो? हां ले मेगो हाँ तो ले ला। मार जीती आई बढ़ गए मिक्सचर का हो? इहे वादा किले रहू। छोड़ा के ना छोड़ो हम केहू का करी हमार। करे पगला गेल बड़ा का हाँ पगला गइल बनी। इहे वादा किले रहू तार तो का ना कोई नहीं बताओ। का केले बड़ा वादा किलो के बियाह करो, बियाह ना कइलू। आ एगो तो बियाह तार हो गेल तो कहलू कि फोनो उठे, फोनो नहीं के उठावत। बताओ अब हम कहाँ जाई? देखो हमर मजबूरी में शादी होइल बा। बाबूजी बोले हम जहर खा लेम ना तो शादी। हमारी मजबूरी के ना बुझलू तू? बताओ है देखो है का कह दिले घर से बाबूजी निकाल दिले। पकौड़ी और नमकीन बेचत चलत नहीं। हम छोड़ब ना अब तारा के एको मिनट। अरे तू काहे चिंता करत बड़ा? तू इतना सुंदर बड़ा, तोरा तो कोई केहू मिल जाए। तहरा लेखा ना नु मिले, तहरा लेखा ना मिले। अरे हमरे से सुंदर मिली ना ना अच्छा ठीक बा कॉल लगी। ना कह ना आइल। बाबूजी छोड़ अब तन बाबूजी कॉल लगी। सुना ना अरे कॉल लगी जानू तारा बिना हम मर जाए। ठीक बा कल आइन नु ठीक बा काले हम जाता नहीं लेकिन ये वादा हमारा जरूर घात कर दिलू जाता नहीं।
कलर अनुकी काला है आ गई सारा दिन एक पल हमारा मन नहीं खेला घरे सुधर तनी तो तू ही याद आवत रे बोलो का हम करी तू ही कोनो उपाय बताव का करबो तू ही बताव वादा कैले रहू बताव इहे वादा हो देखा हमार मजबूरी रहे शादी हो गई अब हम कुछ न कर सकत हम कैसे जियम रे पगली हम बताओ हम कैसे जियम हमार करेजा छू देख थर थर फड़कता हमार बताओ हम कैसे जिये हम तोहरा से प्यार करे नहीं हम ओकरा से ना करे नहीं तोहरे से करे नहीं हम तोहरो ना भूल सकत तो ना भूलबू तो हम बताओ कैसे जाए तू एजा रहबू हम घरे अकेले रही अरे अकेले ना रहबो हम बनी नो हम फोन से बात करम ना तू छोड़ दो फोनो तो ना उठावेलू हम छोड़ दिए हमार शादी हो गइल बा हाँ तो फोनो तो ना उठावेलू ना उठावे नहीं बतिया ले तू एक बार उठावेलू दिन भर में रे नहीं चाचा प्रणाम फिर आ गेले तू कहले रही कि कल लेके आई हाँ दूगो मिक्सचर था फिर बड़ा इनका टेस्टी लगा था लेके नहीं है बेचे खातिर रोज रोज धंधा डालले बड़े तू ना पूछ ले ना बाबू जी अच्छा लग रहा है ना तो वही को भी तो लगा लेते हां ले बड़ा बढ़िया लगा तेरे चल, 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 जैसे। पैसा दे दी 20 गो भाई बा ना तो रह दी ना काला तो पैसा ले ले ना चुपचाप रहो ना भाई चल जा कालो ले दे दूगो अरे आलो ले ले रोज रोज धंधा ले बड़े दो जैसे आओ ये मारो बदमाश कहीं का बड़ा सुंदर लगा तेरे चलो ना घर चलो जा चलो ना लगे देखो ही कितना रास्ते में कुकुर खदे देला हसन डोल मोट बेचे आवत नहीं तो हां कुछ खरीद हां अच्छा चलो ना लगे चलो ना छोड़ हमार शादी हो गइल बा ना तारा के तो पागल हो गइल बा का अरे तो प्यार में पीले बन तारा से हां प्यार के लिए मैंने लव यू जाना हर दिन एक पल हमारे घर मन ना लागेला सही कहत नहीं हमरा के पता बा पता पता काहे से करो तारी कितना बार बोली हमार शादी हो गइल बा और तू तो शादी चला देख ले बेटा सब खेत बोआ देनी आ वो खेत जोतवा दे बुझले नु ध्यान जोता जी हां ओकरा के जोतवा के जल्दी बोआओ नहीं तो समय खत्म हो जाई तो ए फिर चाचा का रे और दल मोटवा लगता है वो तो ही अब लाइन मारत रहे हैं? हां हम देखा अरे हमरा पहले ही शौक रहे देख ले कर दशा 1 महीना बियाह भइले ना भइल आ दाढ़ी बढ़ा के तो निकाल के घूमत रुए कह तनी कि मेंटेन क के रह रे नहीं तो मेहरा भागी नहीं तो का करी आगे बना करी चल चल आज जल मोटवा लाके सिखाइए देल जाओ चल तो चल फिर वो पीछे आ गई ना कहले रहे कि ले कोई चार गो लेकर पानी उनी पीने की ना ना अभी तब का अब बस पानी की व्यवस्था करते मिल जा ऐसे तमाशा होला साला के बदमाश कहीं का मिजाज 400 जी आदमी जहाज जा प्यार में तो जौन भइल भइबे कइल हम लोग मिक्सचरो खा के देख ली कि प्यार के का चिन्हासी है जा हो चंपा देखो चंपा तारा प्यार में निकल गई हमारे घाम पा अच्छा ये मिक्सचर बेचे गाड़िया कौन दिले रहे लव गुरुआ हमारा गाँव में वाला जा जा सरौ तारो पुटा पर बार राजा में जा जिंदगी में बाड़े रहब हमार तो सब कर्म करवाइए दिल जाए चंपा निकाल दिलू हमारे देख के घाम पा जा